त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर आज के नवा वीडियो म आप मन के बहुत बहुत स्वागत हे संगवारी हो। हमर सीजी फिल्म न्यूज़ यूट्यूब चैनल अउ सीजी ब्लॉग ला आप मन सब्सक्राइब करिहा, वीडियो लाइक करिहा, शेयर करिहा संगवारी हो। अउ वीडियो कइसे लगिस आप मन जरूर बताहा संगवारी हो। त संगवारी हो, आज के जेन वीडियो हे संगवारी हो, हमर फेमस कॉमेडी स्टार धनेश साहू जी के ऊपर हे। धनेश साहू के संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमर जो एक कॉमेडी किंग रहिस हे छत्तीसगढ़ म धनेश साहू जी, तो धनेश साहू के ऑफिशियल पेज जो हे, इंस्टाग्राम के ऑफिशियल पेज, वो पेज ह डिलीट हो गए हे कि हैंग हो गए हे। अब ये तो नहीं कह सकव संगवारी हो कि वो डिलीट होए हे कि वो ह हैंग होए हे। बाकी 3 से 4 दिन हो गए संगवारी हो, धनेश साहू के जो इंस्टाग्राम के पेज हे वो ह इंस्टाग्राम म शो ही नहीं करत हे, दिखात भी नहीं हे। और भिलाई टाइम्स के भी खबर निकल के आए हे कि धनेश साहू के जो इंस्टाग्राम पेज हे संगवारी हो, इंस्टाग्राम पेज ह डिलीट हो गए हे, ऐसा करके भिलाई टाइम्स से खबर निकल के आए हे संगवारी हो। और भिलाई टाइम्स म यशवंत भैया ये बताइस हवय कि ये धनेश साहू के जो इंस्टाग्राम आईडी हे, इंस्टाग्राम पेज हे, ऑफिशियल पेज, वो डिलीट हो गए हे और धनेश साहू बहुत परेशान हे बोल के। तो अभी के वर्तमान समय म संगवारी हो, धनेश साहू के नाम से बहुत सारा संगवारी हो, धनेश साहू के नाम से फर्जी फर्जी इंस्टाग्राम पेज और फर्जी फर्जी इंस्टाग्राम अकाउंट्स बनाए गए हे, तेखर से आप मन बच के रहा संगवारी हो। और बताए जात हे कि अभी धनेश साहू के जो हे 9,20,000, 30,000 के आसपास ओखर फैन फॉलोइंग हो गए रहिस हवय इंस्टाग्राम म। बहुत जल्दी 1 मिलियन पहुंचने वाला रहिस हे, लेकिन पता नहीं ऐसा का होइस के ओखर इंस्टाग्राम पेज जेन हे वो ह डिलीट हो गए। तो ये इंस्टाग्राम पेज कब तक वापस आही, के आही के नहीं आही, अब एला हमन इंतजार करथन संगवारी हो। धनेश साहू, कका अउ सेवक तीनों मिलके एक बहुत ही सुंदर कंटेंट बनात रहिस हे, छत्तीसगढ़ी कॉमेडी वीडियो बनात रहिस हे, बहुत अच्छा लगे। हमू फैन रहेन, महू रहेंव फैन, अब महू बढ़िया अच्छा खासा ओखर वीडियो ल देखव संगवारी हो। तो दुखी तो बहुत होइस कि धनेश साहू भाई जेन हे, भैया जेन हे, ओखर इंस्टाग्राम पेज ह डिलीट हो गए कि हैंग हो गए कि बैन लग गए, कोई रिपोर्ट करिस कि का करिस, समझ में नहीं आते। अब बाकी आगे खबर बर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करा और वीडियो लाइक करा, शेयर करा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।